मम्मी सबके घर ठेका पुआ बना तामनी घर काहे नहीं बना और दादी से कह अच्छी भइला घर पुआ बना तामनी घर ना बनी बाबू पैसा भेजले हौ हां बाबू पैसा भेजले तो हौ वो ना सके नी बाबू भेजिए तब बाबू भेजले ना रही कहां भेजले हमरा दीदी रोवे भी नहीं भेजले रही का दो हमरा भी पैसा ना खवाई जो बुढ़वा से कह बुढ़वा कन काने गइल हौ वो पैसा हथिया के रखले वो सब एटीएम सेटीएम खाता फाता बेटा त बुढ़वा भी भेजता त हमारे से कुछ खो जाता उस तो रोवे के ना कहे के चाहे रोवे के ना कि घर में लइका फइका बात खयन संग की ना कहे सब कुछ हम रोज लइका हमर देख के हहरता त हम रोज रोज कहे जाए में अभी जुतिया गुथवावेला बाटे हमर त अपन नहीं त हमर त गथाइले नहीं तोर गथाइले नहीं त बुढ़वा पैसा लेके रखले बा तियले बा त जा सन ओकरा भी कंप्लेन करसन हम कहां से देख कभी त हम बुढ़वा भी जाई माने कहे नु का अभी मड़ुआ के आटा लियावे के बा अभी सब लियावे का कुछ लियाइल है नहीं के बुढ़वा त हम कहे जाए जाके कहे ठीक नु हमर लइका देखि तनी कैसे कइले बाटे मुंह है देख लोकला के ना लइका कौची कइले बा लइका सबको लइने खात रसन आई लइका देखे हहरता हहरत त मर दी फोन कर जन जो बुढ़वा से कहे के बचन कर हम कुछ कहे मरद रुपया भेजलो बुढ़वा भेज त हम कुछ कहे कमान मर जितना कमाला सब रउए लोगिन किनु दे देला हमरा से 1 रुपया ना देवे जो लइका कैसे हहरे ना देती ठीक नु खाता चेक करा के देख ले हमरा भी भेजले बा के बुढ़वा भेज के अपन का करला पैसा अपन दुगो नाती पोताई तो करे के खियावेला एकरा खियावेला तो करे देखे ना रोज खियावे ले तो हां मुंह फिर मुंह ना चमका कानी नु के तुम मुंह देखी हमर आब बढ़ जा हजार मरद भी अपन फोन करके कह देखी तो लइका के मुंह तानी हां त जो त आटा का बना आटा के काहे के बनाई जी पैसा रहते हुए पैसा हमरा भी ना खाऊ कहां से पैसा हमरा भी रहे जो रे बाबा 2 रुपया होई बक्सा में लेके खा लियो कुछ जो बस इहे तो बात के इंतजार रहे कही देनी रहुआ की जो बुढ़वा परते बार के दी लइका सब खा दस कूद कूद कहने पुआ ठेकुआ लइका हमर 2 रुपया के कुड़कुड़ा किन के खाई ना जी बड़की देखे दरे बड़की लेकन के मार के बोले लिया मैं हम लइका कमा के बिला दी चाहतनी का त बानी पैसा नहीं हमार मर्द कमाला देखिए मर्द कमाला सब पैसा दे देला काहे खाती के मर्द हमनी के देख के त जो बुढ़वा से कह जो बाबा से लइका कहिए हमर देखिए मेहरारू के रहो लोग तो पानी तो अपने फेरा वाला खाली त भेज दे बाबा भी भेज दे उहे पैसा रखले बान सटिया रखले बान एटीएम रखले बान पैसा रखले उनके भी भेजना हमरा भी ना भेजना हमें बुढ़वा के खाना जो बाबा के बोला लिया उनका भी पैसा होई त समझ लियन जो टिली ए भाई चला जी बुलाती अच्छा चल आवत चल चल अगर हनी के नीचे चुतर नहीं के रह तू पर ही रह तड़ी से सब अरे हनी के कहे जुकुत बा केउनो मामला छते पे फरियावा तड़ी सब ये हनी के दुख सुख बतियावे के चाहे नीचे तो ई छत पे बोला बताई सब का रे का तोहनी के घट गए पैसा भेजलो बेटा तारा भी आ हमरा से खोजे त ई सब सामान कैसन पैसा पैसा जो छोड़ा भेज रहे बाहर से पैसा काची कर तोर दिमाग बा कि ना अरे उ पैसा भेजल के खेती के टाइम बा खाद सीटे के लेकिन बिसाई और 200 रुपया नहीं खेनू कि माने ले आके बनवा दी पुआ अरे पूरी तो ई सब समाचार हमारा जाने के चाहिए कि का का तोहनी जी? के घटल बा का नहीं के घटल रोना बतानी अभी तक तोरा कहे के चाहिए ना तो रोज हम ना कहले रही करे त हम कहि के बुढ़वा सब सामान ले आ देले बता तू हमारा से अपने में खेले जे तिरिए छिली तर मैं तिरिया चली तरह का खेले के बाए इहाँ सब सीधा मन से कहन- ना कह सकत अरे मान लेनी कि एक दिन पहले कहले बता आज जरूरत बता आज ना कहबे तू आज हम रोज कहानी नु के जाके कह दी ढेर चलता ना का हमर जबान चलता जी हम ये नु कहनिया के जो बुढ़वा भी पैसा डल ले बाटे बेटा तो ओकरे से कह हमरा पैसा पलट कनी रहुआ हम ई बात हम इतने अच्छा सुनो सब तोहनी के टेंशन कइला के जरूरत नहीं है हम जाके का अभी- का करे के बताओ हमरा से जाके पहले सम सामान लाई है ने पुआ पूरी बना का के लाए के लइका बारे? बने चलता हमार एक त एकरा बनावे ले बता एकरे से अरे पूछा हम ना ओकरा से छोड़ ना तोरा से पूछत का लागे बोल सब हम नहीं जानता नहीं पैसा होता इ लोग के पास हम ही सब मैदा सूजी रिफाइन चीनी गड़ी छोड़ा धर कहता नहीं कि हाँ, पैसा नहीं के जाके बुढ़ा लागे ना। 1 रुपया अरे तो हम मालिक है क्यों मालिक है का जी और रहुआ कहता नहीं कि पैसा नहीं खे इनके पास अरे सुन अब लबर लबर मत कर का ले आवे के बा हिसाब से ले बुझाई ले ज्यादा लंबा चौड़ा बनावला के जरूरत नहीं है हो जाइलू तो एक काम कर ई तो जाई ना तू जो हम जाते हैं जो जल्दी ले आओ आ ई सब आ तोहने के ई क्यों नहीं सीख ले बल सके का छी? माने कि का ई तोहने के पंचायती छत पकड़ के बा हम घर दुआर हमार नहीं के हम कोठा में बैठे इहे के बोलनी है कि बोला के लावा बुढ़वा के सुन लस तोहने के बात बता देते नहीं कोनो घर के बात विचार करे के बड़ुए घर से नीचे घर बनैले बानी घर में जाके तो सुनी बाबूजी। सोचे के समझे के चाहिए ढेर ई लबर रे लबर अपन है इनका के दी है लक्ष्मी जी के हम लक्ष्मी तो जी बैठे के रही तो तू तो दादा रोवे न बोलनी है जी कि जाके बोला तारा नहीं देव देखो तनी सट सट मुंह चलता बुझाई ले का चलाता नहीं मुंह मनु पे कहत का है चलाता जी दादी लेकर चिल्लाई जा रही से होश में रह बुझाई ले माथा मत खराब कर हां घर में तो हम ही को बानी मर्द हमर ऊपर से कमाही वाला है ऊपर से हम काटो बन
गेल बानी घरवा में जबान चले लगन नु चली ना जी आज तहार मर्दा हो गइले हैं हां हो गई से लगता है हमन के हाथ चुकी से हाथ चक्का क देनी जा तहरा के उतार देनी तो हमन के कुछ नहीं जा त का माने मेहरानी को आदमी ना देखो माने तनी मेहरानी बस 500 रुपया डाला करू लोगन के चलते ऊ 500 चाबत कहां से बारू तार दादा घर से काय घर में नौकर का बानी की करी खाटी खाली चाभी साड़ी कौन देलो बाबू ही सलो है कम बोली लबर तनी कम बोली ठीक नु अरे बहुत रो लोग हम सहनिया लेकिन ना सही जरूरत नहीं चल जोन पर काम करे के बता हमर जुतिया को थवाए के हम चाहिए पैसा 500 ये आतम जोन पैसा बात में सामान देखी हमर जुतिया को थवाए के 500 रुपया चाहिए हम कर तनी तने में ढेरी ठीक नु बढ़ बढ़ के कर मन बढ़ुआ का बात बोलते हैं जी कहत हनु के कायदा में रह हिसाब से रह बड़ी हमर माथा खराब होई नु हिसाब से ना रह अरे माई ये करी है बुद्धि सिखाइले रही का सिखाई ठीक नु रोबो कोई के बेटी है ठीक नु बाबू ई मत भुलाई रोबो कोई के पतो रही बाबू संपत्ति दे देला हो तू बड़ा संपत्ति लेके आ हमारे बेटा ऊपर राज करे तेरे फुटा नहीं जदल बड़े त ना करती बिया ना करती माथा राज खराब हमर करलिस हैं चल चली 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 छोड़ दे हां खाली पैसा ना मिलत तो घर में गोर कर दे घर घर चल चल तोर घर घर देखो हम चल नीचे पहले उतर हमरा खाली 500 नीचे रुपया मत उतर। मिलो एकदम मिलबो चल 5000 दे हनी जानी खाली मत ना मिलो खाली जुतिया मत दार है बाबू लइका हमर कुम के रहता ई बुढ़वा बुढ़िया के तन को बुझाए तब नु ई ससुरी के तनिको इज्जत हाल के डर बड़ू है क्यों ना नहीं, पंचायती इज्जत करे के तो छत पर बाबू के एथी पर चढ़ जाता रही सर बाबू के बेक पर चढ़ जाता रही सर बतियावत रही सर मैं गांव के जनावत रही सर तो हिया चल गेलो तो करेजा में आग लगल रोज में रोज जी का बैठत रहता ना करेजा फाटत रहे तोरे लका लबर लबर ना कर ले जा मन के अपन दुख सुख बतियाइला समझली से बाप रे बड़ा दुख सुख ये हाँ। कैसे का करे बस सब पैसा खप देता दुख से बतियाए में ऊपर आवा अच्छा तू आवत आ तो उनको समाचार पूछता नहीं आमी ने जब सना हुआ खाली आज आवे दो, आवे दो। बता देता नहीं खाली माई बाबू से कुछ जेड़ी भर बना बनवा देता आज बारू के पुजारी सब तार पुजारी छोड़ा देता नहीं हम जाई हो से मुंह के लगी जी जा तनी ले अदले बनी जे बोलैत रहती पकड़ पकड़ त जा तनी दे देवे बनाई अपन बाल बच्चा के काजनी खियावे लगो भाई काजनी दूसरों के देख के मनवा ये करे काजनी थोड़ो हो ले अदले बनी 10 रुपया बचल बाटे तो 10 रुपया बाचल है तो मड़ुआ काटवा ले लेतीस तो ओकर दुकानिया पर ना रही तो दूसरा गांव में दुकान नहीं के तोरा दिमाग काम करला कि ना ठेवना में हमर दर्द बा हम ना गइनी है तो हनी के सब चीज यही घरी हो जाई हैला बुझाई ले है जाके हमारा पैसा का जरूरत नहीं है उ सामान दे आओ हम सामान दे आ देते जाके आ उ देख लइकवा से कोनो से मंगवा ले मड़ुआ के आटावा ना तो ओकरे खातिर जान जे के दिखे लागी समझ में आई ले हाँ, वो तू तो दिमाग तो काम करत नहीं खे ठीक है कहे तोरो दिमाग सठिया गइल जाते बा, बनी समझली काजनी से? कहां भैया कोना घर में भी आवे बोलो कबो कहले सुन ले सब बना दे देख हमें चीनी हो ए हमें किसी ई का लाल बने जी हद में सब- फोटो के आज काच तो जितना पैसा रही उतने नो जितने बहुत बना ले पैसा 10 रुपया ई क्या करम हम का करम मड़ुआ कांटा लानी हां आउ एथी ना मिलल ओकर दुकान में मड़ुआ कांटा लानी ना बबुआ जाके ले आई मरो तो रउआ गनी अब लइका के भेजा में तो हइए ना रे ठेवना में दर्द बता 10 गो दुकान पे कहां जाई हम ऐसे घूमे खातिर मार्केट जाए खातिर नहीं खेलो ठेलो में दर्द रहते हमारा कोई बंद जबान में चलिए चलाओ नहीं किताबे तैसा होता चलो इतनी ताजे अपना ये दिन देखे ना पड़ी काय बाबू भी से घर का उठक मिल बड़े छोड़ी बात ना मोड़ो कांटा मंगा दी चुपचाप ठीक नु ज्यादा बकवास मत करो देख जुतिया के दिन आइल बा तोरा के नहीं की बोला तनी ए से कि सब तू बोल के बैठ के नहीं खी बोला तोरा के काहे नहीं की बोलतन तोरा पता हो कि चल तू अभी बड़े बड़े तो बड़ लेके चल आ तू ठुसु ठुसु तू बोलबे तो छोटकियो बोली ठीक नु छोट की ठीक बिया जे तोरा से लड़ के अपन अलगा भगे ठीक बिया खुशी से बिया शांति से बिया तू अलगा हम बे। एगो पागल बौरा हवानी की लपेटाइल चले नहीं परिवार में धर ले पैसा धर बबुआ ना चाहिए हमर लइका जी काहे? सांझ हो गेले त ई ना नाती तोर ह ई हमार नाती है त लइका हमार पर लइका हमार पर हाँ, तब तो ना सही दिखल मत। टाइम होने लइका हम सांझ की दुकान में ना भेजा त जा तनी घर ले पे ले हम त जा तनी हम बुढ़वा बिरी देखी जाके मंगवाई हम जगह थी मत बोल रहा बुझाई ले बनाइबे त बनाओ आ नहीं के बनावे के त होने रख दे आ तू सांझ के बाद फोन करबो नो तब तू कहिए के दादी बात काहे करी काहे बात से काहे बतिया करी दे। सब लो तेरे करबो खराब है कोई डर बोलो बे ढेर अच्छा ई होने हम बेटा बैठ तुम हुआ इधर फाड़ दूं अब का दूसरे फार्म में हरामी कहीं के सास बाड़ी की का बाड़ी करतिया हम बढ़िया से समझावत हन त हमरा के एकदम बोलैतिया हईली पैसा हई मरुआ काटा ना बेटा के सिखा देले बिया आ ना अपने कहितिया कहनिया तो कहते तोर नाती कैसन हई धरी अब रोले समझी अब का करम का ना दे कर हम ही जात नहीं दे हाँ। क्या करो घर के समझ ली। मलिका कोइला में इहे नु हां बोलुए समझ लिया अब हमरा और सुन अब हमरो अब हद से बाहर हो गइल बा उ आवत अनु छोटका कही आवत हो
जुतिया के तो बादे अबे अबे अगर गाड़ी में अगर टाइम अरे नहीं तो सुन ले तो एकरो भी फोन करके बुला दे कल के मलिका में हनिए के दे दे हमन के अपन बूढ़ा बूढ़ी बनावल जी खाई जाए अपन हमन के दिन कट जाए समझ में आई हम तो कहीं कहीं कर के जिंदगी में हम अब जियल नहीं चाहत और गाही करे के जैसे कि हम पैसा 50 से अलगे रहल चाहता नहीं सब कह के खेत ह बधार हमनी के बूढ़ा बूढ़ी लिए आवतनी जा आ देह नहीं किसे देखत ऐसे कैसन हमनी के गल गइल बाटे आ एगन के फुटानी बड़ी झारत ना ना वो अपन कारोबार अपन से हमारा हमारा ना। ये सबसे मतलब नहीं के ए बुढ़वा के माना कइले रही कि ओकनी के अलगे कर दे ओहे बाप रे घरी बाप सब ओहे घरी अलगे करवावत रही मगर अलगे ना बाजार से काट पीट हाँ? ले आके ध द सब क द आ तब हनी के ई दशा बा हमनिए पता सुको बात सुनावत तारी तू नु कहला सब कि तू पतोहिया करा ठीक सब बिया तू पतोहिया ठीक बबुआ के बिया रख पटो के बतोड़ के रख हई कर गांव नगर हंसे के चलते ना हंसे रखनी के दुनिया घर हर लोग घर ये होता तोरे घर ना होता दादा एकदम बाप ओकर जबर हो जैसे वो बेटी जबर गइर तू नु उठा के लुगा उठा के देखे काटी तो हम का जानी के बोलवाना के बेटी ऐसन बिया हम जनती त बिया आगे आगे चलत रहे कि बाप रे बाप दुनिया बाहर करे पतो आवतिया आ ये जाता रही देखे खाती ते दुनिया दारी रहे त का कैसे करी देखावतिया देखो हम निकला का नु त तहारा चाहि नु तहारा कम से कम चाहि नु कतना बोलत त कम से कम बेटा भी फोन क के कहला हां हां तना जबान चले कहीं से बाकी बनी रे हां हैं? त हां आवत अंस्ताल के करवा चलो अब हमरो हो गइल का दादा है तोरा से दू परिवार के खाना बनी चली काहे ना बनी हमरा से बनी ना तो बस हमन के अपन अपन वो अपन देखो हमन के अपन देखल जाई जोन होई तवन बाद में सोचाई चल देख कुछ हो खाए के ले दे जाई मड़ुआ का आटा पहले लेके आई तब खाई ना तो वो खाती बाजार लग ठीक जाई बा, हम जात हम ले जातनी जोन बात हम ही करत जातनी